राजनांदगांव गंडई के पंडरिया नगर म टीकाकरण अभियान ल सफल बनाए बर नगर पंचायत के सभागार म मंझनिया 12 बजे बैठक आयोजित कर एसडीएम गंडई के द्वारा व्यापारी, जनप्रतिनिधि अउ प्रेस क्लब के सबो सदस्य मन ले सुझाव लिए गइस। प्रशासन के द्वारा 21 जून के टीका के कैटेगरी के अनुसार टीका के नियम ल बदल के एक समय म टीका लगवाए, एक ही समय म एक ही वायल ले टीका लगवाए कहे गइस। प्रशासन अब सबो ल टीका लगवाए ल चाहत हे, ताकि कोरोना के तीसरा लहर से आम जनता ल बचाए जा सकय। गंडई नगर म 25 जून तक कुल 1500 टीका लगाए जा चुके हे अउ 6500 नागरिक मन ल टीका लगाए बर बचे हे। एसडीएम निष्ठा पांडे, तहसीलदार टीआर वर्मा, नगर पंचायत सीएमओ प्रमोद शुक्ला ह नगर पंचायत के सबो जनप्रतिनिधि मन के साथ बैठक करिस, जिहां सबो पार्षद अउ एल्डरमैन मन ले अपन-अपन वार्ड म घर-घर जाके लोगन मन ल टीका लगवाए बर राजी कर अउ ये भयानक बीमारी ले अपन आप ल, परिवार ल अउ पूरा देश ल बचाए के संकल्प लिहिस। कोरोना टीका हमर मन के बर सुरक्षा के कवच हे। कोरोना ले बचे बर सबले बड़े विकल्प ये टीका ल बताए गइस। उहें, मेडिकल ऑफिसर डॉक्टर अभिनव पंचारी ह घलो लोगन मन के भ्रम अउ डर ल दूर करत हुए बताइस के कोरोना के दूनों डोज लगवाए ले कोनो खतरा नइ हे। 18 ले 44 साल के हर व्यक्ति ल ये टीका जरूर लगवाना चाही, ताकि आने वाला कोरोना बीमारी ले हम सब बच सकन। रुकत हन छोटकुन ब्रेक ले बर, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।